20 रुपया के। झालर। ये कहाँ लाए सब ले पूरा बनाए तुही मन? अउ ये काजल के दुकान लगे, देख सकत हो। कैसे देवत हा वो? कैसे देवत हा? कैसे देवत हा? हे दादा, 100 रुपया के भाई, देख सकत हा। ये का काम आथे? का पूजा करथे? ये भी, ये भी, दोनों हैं। ये भी। सब पूजा करने का काम आता है। ये कौन सा है? कतना के है? 20 रुपए के, ठीक है दादा। तो एक देख सकत हा भाई, यहाँ के व्यू वगैरह, ये सब 20 रुपये भाई। शहर में ऐसे होथे, गांव साइड नहीं लेवाए सब ना, लेकिन देख सकत हा 100 रुपये के, 20 रुपये के। तो एक देख सकत हा अपन भाई यहाँ व्यू मार्केट के। चलत हे सब तैयारी, लक्ष्मी पूजा वगैरह में काम आथे शहर तरफ। काजल के काम आथे हो? ये काजल हे? पूजा करे बर लक्ष्मी पूजा भाई। लक्ष्मी पूजा बर? हाँ, लक्ष्मी पूजा करके दरवाजा में टांगे जाथे। ऐसे का? ये कहाँ लाए सब ले पूरा बनाए तुही मन? खरोरा बुड़ेनी। हाँ? खरोरा बुड़ेनी। ऐसे का? तो वही साइड ले बन के आए सब। अउ तुमन खरीदे हो? कतेक कतेक रेट हे? 300 रुपया जोड़ी है। हाँ। लंबा वाला। ऐसे का? और ये डबल मंजिल वाला 200 है। ये 200 के? हाँ। ये 100 रुपया जोड़ा है। 100 रुपये वाला जोड़ा है। ये 100 रुपये का जोड़ा है भाई, देख सकत हा। और ये भी, ये मन कितना वाले? वो 50 रुपया जोड़ी। 20, 30, 50 से शुरू है। हाँ। 50 से शुरू, लास्ट कितना है? ये 25 रुपया जोड़ी। 25 से लेकर 300 तक। हाँ। अरे दादा, 300 वाले है रे, ये है। हाँ, ये वाला। 300 वाले, 25 रुपये वाले है दी मने। ये दे 25 रुपये वाले, देख सकत हो। 25 रुपया जोड़ा। सही बोला, देख सकत हो, जबरदस्त कढ़ाई। कितना वाला भैया? 150 रुपया जोड़ी है भाई। 150 रुपये जोड़ी। कैसे दिए ये? ये 20 रुपया जोड़ी है, 30 रुपया जोड़ी। 20 रुपया जोड़ी। गोल वाला? ये देख सकत हो, ये सब धनतेरस और लक्ष्मी पूजन में काम आथे सब। 120। 20 रुपये जोड़ी। देख, कई खाटी खाटी है यार, ये देख सकत। हाँ, भारी अच्छा फूल। देख सकत है, सब लगे पूरा रायपुर के मार्केट बाजार में। ये धनतेरस और लक्ष्मी पूजा में काम आथे ना। ये हरे 20 रुपये के। ये गांव साइड नहीं चला भाई, शहर में चलथे। धनतेरस और लक्ष्मी पूजा में काम आथे। ये भी हरे वही 20 रुपये देवत हे। और ये 150 के, पूरा धनतेरस और लक्ष्मी पूजा में काम आथे सब। ये सब देख सकत है, यहाँ पर पूरा सब टंगे हे, सब लक्ष्मी पूजा धनतेरस में काम आथे। तो ये सब रायपुर के दृश्य है। ये देख कितना बड़ा है ये हार है। ये 200 या 250 बोला था यार, एक देख सकत है। चलो, और कुछ दिखाता ना आप लोग। ये देख सकत है, पूरा मार्केट वही चौही भरे छे। ये दे तैयारी चलत हे, दे माता राम। का करत हस माता राम? हार बनावत हस का? अरे दादा, ही जग बनावत हे दादा। ये तो माता राम के तैयारी चलत हे। हार किथे, का किथे ला? हार बोलथे का? अही मन ला? हाँ? का बोल? झालर? झालर बोलथे हार दादा। ये देख, बाबा भी बैठे हैं। ये रायपुर में सब बिकथे भाई, शहर में सब बिकथे, गांव साइड तो नहीं रहा है, बट है ना। तो आप मन देख सक, कतेक कतेक के शुरू है? कतेक कतेक के शुरू है? अही मन कितना शुरू है? हाँ, 60 रुपया। हाँ, 15 रुपया, 60 रुपया। 100 की। डेकोरेशन वाला लाइट, पूरा दिवाली में सजाते हैं घर में, ये वाला लाइट है। कितना वाला है? कितना वाला भैया? 250। 250 शुरू है। ये सब डेकोरेशन वाला लाइट है, देख सकते हो भैया, हार भी वगैरह, सब डेकोरेशन लाइट वाइट। अभी रात के 6 बजने वाला है। ये रायपुर के गोल बाजार है, अभी दीपावली के सीजन चलत है। तो आप मन देख सकत हो, ये हरे गोल बाजार के व्यू। यहाँ के व्यू ला आप मन देख सकत हो, चारों तरफ पूरा सजावट है, देख सकत हो यहाँ के व्यू ला। देख सकत हे पूरा बैग के दुकान। भारी लग रहा है मार्केट। अब यहाँ से शुरू होथे भाई मेन बाजार। रिचार्ज कर देना मेरा। तो भाई आप मन देख सकत हे यहाँ के व्यू ले, रायपुर के गोल बाजार के व्यू वगैरह। यहाँ पर मार्केट के चलत पूरा, ये पूरा कपड़ा तैयारी चलत।